बसंती, ये बसंती। आ गेव ड्यूटी ले? अरे हाँ, मैं ड्यूटी ले आ गेंव। त ते कान मुंह फुला के बैठे हस, तोला का हो गे वो? जरे में नून झन डाल, बता देत हूँ। अरे तो कुछु बोलबे? का बोलों? आज चल दई कहे रहे ना, तोर फूल दई और तोर फूल ददा ह। अरे, आजो नी गे हे का ओ? कहाँ गे हे? आजे जाबो, काले जाबो करत करत 8 दिन हो गे हे। रमनिया के बैठे, ऐसे कोनो सगा आथे का 8-8 दिन बर ककरो घर? अरे धीरे बोल ना रे बेवकूफ, सुन डारही ओ मन ह। सुन डारही त सुनन दे, डराथों का ओ मन ले मैं? अरे भाई, डराबे काबर? फेर आदर सत्कार भी कोई चीज होथे ना। अच्छा, आदर सत्कार करों मैं ओखर मन के? ओमन किसम किसम के फरमाइश करे और मैं बना बना के खवात रहूं ओमन ला। है नी, तोर फूल दई फूल ददा हरे, त ओखर मन के आदर सत्कार तैं कर। मैं ठेका नी ले हंव ओखर मन के, समझ गेस? अरे हाँ, ले ठीक हे, अब चुप रह ना भाई। काबर चुप रहों? काबर चुप रहों? आज ओमन नइ गइन ना, तो घर में चूल्हा नी जले। ओखर मन से तोहू ला भूखा मार दूं। वीरू बेटा। हाँ फूल ददा, आवत हंव। जा, जा। हाँ। पाँव परत हंव फूल ददा। खुश रह बेटा, खुश रह। पाँव परत हंव फूल ददा। खुश रहो, खुश रहो। अभी ड्यूटी ले आत हंव फूल ददा। कैसे बलाए हो? बेटा वीरू, हमन ला 8 दिन हो गे बेटा इहाँ आए। हाँ, हाँ। तुमन बेटा बहू मिलके हाँ, हाँ। खूब खातिरदारी करे हो हमर मन के। अब हमन हा अपन गांव लौटबो सोचत हन। कैसे गोठियाथस फूल ददा? अभी दुए चार दिन होइस हे आए, 2-4 दिन अउ नी रुक जातेव फूल दाई? तुम्हर मया दुलार ला देख के ना बेटा, जाए के मनच नी करत रे। फेर नहीं। फेर घर ह सुन्ना हो गे हे, एकरे सेती घर जाय ल पड़ही। इसने कहना चाहत हव ना फूल दाई? अच्छा बेटा, मैं समझ गेंव। तुम्हर दुनों कोई के मन नी भरे हे, तइसे लागत। 2-4 दिन रुके ला कहत हव, अउ रुक जाबो ना वो। हाँ, बने कहत हस। आजकल सुन्ना घर में चोरी हारी अब्बड़ होथे फूल दाई। घर ला सुन्ना छोड़ के ज्यादा दिन तक बाहर नहीं रहना चाहिए। जाओ, तुरते जाओ फूल दाई। बहू सही कहत हे पार्वती। हाँ। फेर बेटी, तुमन ला छोड़ के जाए के मने नहीं होथे हमर मन के। वो का हे, कभू कभू मन ला मार के काम करे ल पड़थे फूल ददा। घर ह सुन्ना हे, चोरी हारी हो जाही, त लेना के देना पड़ जाही। अब यह सियानी उमर म का लेना के देना पड़ही बेटा? अरे चोर चोरी करी लिही, त चीजे बस ल लेगही, हमर किस्मत ल थोड़ी लेग जाही। ले, 2-4 दिन बादे चले जाबो, अतेक जिद करत हो त। ओ का हे ना फूल ददा, अभी थोड़के देर पहले मोर मायके से फोन आए रहिस हे। मोर सगे चाचा मर गे कहिके। कका, ते कैसे मर गे कका? हाँ फूल दाई, हमर कका ससुर खतम हो गे, तेकर सेती हमन ला जाए चले पड़ही। आई, तहू मन चल दुहू, हमू मन चल देबो, त घर तो तुमन एकदम सुन्ना पड़ जाही बेटा। अउ तुही मन तो कहिथो अब्बड़ चोरी हारी होथे कहिके, ले तुमन आ ले लेव, तान हमन ह चल देबो। ले बेटी, तुमन मरनी हरनी ला निपटा के आहू ना, तब हमन चल देबो अपन गांव। हाँ बेटी, सही कहाथे तोर फूल ददा ह। नहीं फूल ददा, हमर गांव में चोरी हारी नहीं होय। आप मन निकलहू ना, ओकर बाद हमू मन जल्दी निकलबो। अउ तैं का खड़े हस? जा ना, बैग मन ला जोर। हाँ, जोरत हों, जात हों। अई जा ना वो, तहूँ बैग मन ला धर के लानबे। हाँ, हाँ, जा जल्दी लान। तैं मोला पिपरमेंट खवात रहे कका। ले रो झन वो। कैसे करबे बेटी, जवैया ह चल दिस वो, वापस लहुट के नहीं आय। दिल में पथरा लदक ले बेटी, अउ जाए के तैयारी कर, हमू मन जाबो। ले चुप चुप बेटी, चुप चुप, चुप रह बेटी, ले चुप रह। चल पार्वती, ये दे बैग आ गे। हाँ, ले जात हन बैग बेटी। जोरा गे हे। ले चलो जाबो। पाँव परत हों फूल ददा। खुशी रह बेटा, बने बने रहो। हाँ, हाँ, पाँव परत हों फूल दाई। ले खुशी रह बेटा, खुशी रह। पाँव परत हों। सौभाग्यवती रह बेटी, अभी जात हन हमन, अउ आबो बेटा। खुशी रह बेटी, बने बने जाहू ना। हाँ ले, फिकर करे के बात नहीं हे बेटी, अउ आबो ना, अउ आबो। आबो, ले आबो। चल वो, चल, चल। का हंसथस? ए सगा मन के चक्कर में मोला कतका भूख लागत हे। मैं जात हों ना, होटल ले नाश्ता लात हों। हाँ, जा। भूख के मारे प्राण छूटत हे। ए नाश्ता लेके अभी तक नहीं आए हे। आ गेंव भाई, ये गरम गरम नाश्ता। चला बैठ। अतका देरी कहाँ लगा दे? बड़ा भी लाए हों ना, तोर पसंद ला जानत हों मैं ह। हाँ, सब खाओ। हाँ। चटनी एके ठन जोरे हे का वो? एदे तो, नइ देखत हस का? हाँ। आज तो मन भर के खाहूँ। ए सगा मन के मारे ना, अतका दिन से मैं तो खा ही नहीं पाया। अरे, तो खा ना, चल ना। सबले पहली तो मैं बड़ा ला खाहूँ। महूँ समोसा ल खाहूँ वो। हाँ। हे, हे, अबे, नाश्ता रे। बीरू भैया। हैं? बसंती भौजी। चल, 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 आ, जल्दी आ, जल्दी आ बे। ए, कोन आगे वो? एक काम कर, लुका के रख एला। जल्दी लेके लुका एला। हे, हे, ए, बीरू भैया। बसंती भौजी, रहन दे, रहन दे, रहन दे। रख, रख। ए, ए, उठो ना। उठो ना। हे, उठो, उठो। बीरू भैया, आप ला कइसे पता चलिस? दिन भर के निकले हवन, भूखे प्यासे हन कहिके, बने नाश्ता मंगवा के रख डरे हव। हे, हे, ले खा रे, खा त, खा त। का मस्त नाश्ता बनाए भौजी। बसंती भौजी, बताओ, तोर बरा लाजवाब, समोसा मस्त, अउ खस्ता मत पूछो गऊ। जबरदस्त रहिस। अरे, खाना के चक्कर में साले पाँव परे बर भुला गे रे। हे, चल पर बे। हाँ, खुश रह, खुश रह। पाँव परत हँव बसंती भौजी। हाँ, खुश रह। हाँ, खुश रह। खुशी रह, खुशी रह। पाँव परत हँव बीरू भैया। खुशी रह। हाँ, तुमन कइसे खड़े हव? बइठव भौजी, बइठ ना भैया। बे, एकरे मन के घर ए, ए मन ला खड़े रहन दे, खड़े रह भैया, बढ़िया लागत हो। कइसे बोकबाय देखत हव? नइ चिन्हत हव का? नइ चिन्हत हन भाई। अरे मैं फोकलू। फोकलू? तोर बड़े दाई के, ओकर बड़े भाई के, ओकर बड़े बेटा के, ओकर बड़े सारा के, मैं बड़े भाई हँव। अउ मैं छोटे भाई, कुंदरू। तहूँ नइ चिन्हत हस भौजी? मैं कुंदरू। कहाँ ल चिन्हबे? अभी अभी तो बिहाव होके आए हस ना। बड़े दाई के, बड़े भाई के, बड़े बेटा के। ए, बीरू भैया, ज्यादा मत सोचो। हमन बिहनिया निकले हन, 200 किलोमीटर ले आत हन, आय? अउ बस में धक्का खात हलवा टाइट हो गे दादा। ए बीरू भैया, आप मन कहाँ सुतथो? अरे कहाँ सुतबोन? रूम में सुतथन, ये बेडरूम में। ये? हाँ। अइसे सुने का हे, हमन थके मांदे हन, बिहने निकले हन, आय? त हमन दू नींद मार लेथन। अउ भौजी, जइसे ते नाश्ता फर्स्ट क्लास बना लेस ना, वइसने खाना ला जबरदस्त बनाबे, आय? फोकलू भैया सही कहाथे भौजी, फर्स्ट क्लास खाना वाना बना के रख। हमन ना दू नींद मारत हन तुँहर बेडरूम में। हे, कुंदरू सही कहाथे। ए बीरू भैया, हे, सुन ना, जाके हमन सुतत हन। हे, तू नींद आत का? एक काम कर, तेही कर सुत जा। चल, चल, हमन बेडरूम में सुतबो। हे, हे, हे। बड़े दाई के, बड़े भाई के। फेर कोन आगे तोर रिश्तेदार मन? अरे मैं नइ जानँव वो, मोर खुद दिमाग ठीक नइ हे, समझ नइ आथे मोला कोन आगे ते। मैं खुद परेशान हँव। बड़े दाई के, बड़े भाई के, बड़े, अरे जा भाई ते खाना बना। हाँ, त हिसाब लगात रह। हिसाब लगा, मैं खुद परेशान हँव हिसाब लगा लगा। बड़े दाई के, बड़े भाई के, बड़े सारा के, बड़े बेटा के, बड़े, अरे मैं पागल हो जाहूँ साले मन कोन ए ते। ए दाई। आहा। टीवी घलो हे बे। रिमोट घलो हे। रिमोट घलो हे। बइठ, बइठ। ए, सुन ना, नींद लगत हे। हाँ, सुन ना भाई। ए जी, उठ, खाना बन गे हे। हैं? खाना बन गे? अच्छा, खाना बन गे? हाँ। उठाओ का सगा मन ला? सगा मन ला? कोन सगा? कहाँ के सगा? हम दोनों झन बर खाना बनाए हँव, बस। तोर सगा मन ला मैं नइ जानँव, ओकर मन के ठेका नइ ले हँव मैं। पूरा नाश्ता ला गप गप खा डरे। पेट कलबलात हे मोर भूख के मारे। अरे हाँ वो, महूँ ल बड़ जोर से भूख लगत हे। चल, बैठ, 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 बैठ। हाथ धो ना रे। हैं? हाथ धोए? अरे का बताओं, ये सगा मन के चक्कर में हाथ धोए बर भुला गे। मैं हाथ धो के आत हँव। मैं पानी लेके आत हँव। हाँ, हाँ। अबे, अबे, उठ बे, उठ बे, कुंदरू। अबे सुन ना। हाँ, हाँ। भौजी भात बना रही होही। चल जल्दी खाबो। चल, चल, चल। जल्दी आ, आ। ए भगवान, माँ कसम। का नींद परिस हे? एकदम गद्दा वाला डल्ला। अबे सुन ना। हाँ। अब सुत के उठ गे साले, भूख लगत हे। चल, भौजी करा नहीं, बसंती भौजी करा। ऐ, भात मांगबो। अरे भात का मांगबो, लग गे देख। लगे। हाँ? अरे, का बात हे बसंती भौजी? ते समझदार हस। हमर देवर मन जइसे उठ के आही, तहन खाही कहिके रखे। अरे, बइठ, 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 बइठ। अरे, हाथ ला तो धो लेथन रे। अबे साले, सिर हाथ धोत रे का? नहीं। बइठ। साले बड़ा बात करथस, साले हाथ धोए बर कहाथस। अरे, का बात हे? अरे, सुन ना रे। हाँ? कीरा फ्राई बे। वाह, वाह। पालक पनीर। अबे घी रोटी, घी मिला के रोटी। वाह, अबे पालक अउ आलू रे, मस्त बने गऊ। अबे घोड़ा दाल घलो बने बे। हाँ, चुनो, चुनो। हे दाई। पेट भर गे। सुन ना। हाँ। चल ना, एदे कर एक थिरा लेथन। हाँ। चल। अबे उठा ना बे। उठा, ए दाई। बइठ। जल्दी आओ जी, अब्बड़ भूख लागत हे, चलो खाबो। अरे त साबुन में हाथ धोत रहेव ना, तो समय लगबे करही। हाँ, पानी सिरा गे रहे, हाँ, कुआं ले भर के आए हंव। बने करे, चल बइठ, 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 बइठ। हाँ। हाँ? खाना कहाँ गे? आखिर खाना गे कहाँ? अरे उहीच तो महूँ पूछत हंव ना। ए भौजी, पेट में गिस। का मस्त, माँ कसम कहत हंव। पालक पनीर बनास वो। छोले जीरा फ्राई। छोले। घी वाले रोटी। का दाल फ्राई। आहा, मजा आ गे। अब देख, काय, बीरू भैया, अब खाए के बाद काय, हमन ला दू नींद मारना जरूरी थे। त हमन अपन के बेडरूम में सुतल जाथन। अउ भौजी सुन ना, ए बर्तन ला बड़ा साफ कर लेबे, आए? अउ खाना निकाल के खा लू, ठीक हे? हाँ। चल रे, चल, सुतबो नहीं जाते, चल। अब मैं नइ बनांव खाना वाना, समझ गे? अरे त वो मन तो खा डरही त हमन तो भूख मर जाबो। हाँ, मर जा भूखे, मैं नइ बनांव खाना। अरे, ये साले मन कहाँ ले बड़े दाई के, बड़े भाई के, बड़े बेटा के, अरे मैं पागल हो जाहूँ इकर नाम लेके। लो जी, खाए पिए के ठिकाना नइ हे, तेकर सेती चाय बिस्किट लाने हंव, बढ़िया खाबो। अरे हाँ, दू दिन होगे ठिकाना नइ परत हे खवई पिए में, महूँ परेशान हंव वो। अजी, अउ पता करो, दू दिन होगे पहुना मन ला आए, कोन हे, कहाँ ले आए हे? अरे ठीक हे भाई, मैं पता करहूँ, मोला खुद चिंता हे ना। अरे, भौजी कतना समझदार हे, कुंदरू। देख, आप धरो मत, मैं धर लेथंव। देवर मन ह, बाबू मन ह, बने सुबह उठथे, चाय अउ बिस्कुट खाथे कहिके। बइठ रे, बइठ। ले, ले रे, चाय अउ बिस्कुट खा। मस्त हे भौजी, कोई मास तोर हाथ के चाय म मजा आ गे। का भौजी पाए हस भैया? भौजी हे ना, सगा सोदर के अतना इज्जत करथे, सम्मान करथे, पूछो मत। ले खा रे। का चाय बना हे भौजी, जबरदस्त। अरे, मैं कहत रहे हंव, कहीं अउ जाना हे कि इहिचे, दू दिन होगे आए। नहीं, नहीं, कहूँचो नहीं जाना हे, तुंहरेच घर आए रहेन हमन। अच्छा। बात अइसे बीरू भैया। हाँ, हाँ। असली में का हे, एकर एक ठो भैंसा मर गे। अच्छा, अच्छा। अउ मोर बैला मर गे एक ठो। हाँ, हाँ। त एकड़ा एकड़ा हो गे। अउ खेती किसानी के दिन हे, त आप मन के गांव के जस्ट बाजू में रसमड़ा हे, हाँ, हाँ। उहाँ बैला अउ भैंसा मन के बाजार लगथे। अच्छा, त अच्छा। उही ले बर आए हन हमन। हाँ, उही ल कहत रहेंव, का हे मोरो ना समय होत हे ड्यूटी जाए के, मैं अभी निकलत हंव, फेर शाम तक आहूँ मैं ह। अरे बस, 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 हमू मन जाबो, वइसने शाम को आबो। हाँ, अउ भौजी सुन ना, आप मन ना हमर आए से पहिली बढ़िया मस्त वाला फर्स्ट क्लास खाना बना के रखबे, एक संघरा चारों झन खाबो, आय? हाँ। चल रे, बिस्कुट धर, रास्ता में खाबो, चल, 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 आ। का भाई, कहाँ के भाई? बिस्कुट चाय भी नइ बाचिस हे भुखमर्रा मन के मारे। अरे, अब मोला ड्यूटी जाना हे, अभी का खाहूँ अब मैं हो? अइसने जा, भूख मरत। अरे, का तमाशा हे तुंहर? मैं साले पागल हो जाहूँ इकर नाम लेके। ला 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 ला। आहा, का बाइक हे? वाह, वाह। आजा, आजा रे। ला ला ला। ला ला, ला ला ला। बसंती, ए बसंती। फेर का होगे? का होगे? मोर बाइक कहाँ हे? मैं चलाथों का तोर बाइक ला? मैं का जानों? अरे तो ओकर रखे रहेंव ना। उही मन लेगिन होही, तोर बड़े माँ के, ओकर बड़े सास के। अरे बस कर, मैं पागल हो जाहूँ इकर नाम लेके। मैं कामे जाहूँ, मोला देरी होत ड्यूटी जाए बर। रेंगत जा, अउ का? अब रेंगत जाए ल पड़ही। तमाशा हे साले सभी कर। हाय हाय राम राम ए दई। हाथ गोड़ नंगत पिरा गे वो। रेंगत गेंव रेंगत आएंव, ऑटो वाटो कुछ नहीं मिलिस मोला। अउ ते काबर मुंह फुलो दे हस ओ? अरे कुछ बोलबे? अउ आगे वो गेरी बजाते मन हा। कहाँ हे तोर सगा मन? तुमने पुकारा और हम चले आए। अच्छा, गाड़ी ल तुमन लेगे रहेव का? हाँ, ओ भीतरी के खूंटी में चाबी टंगे रहिसे, त हमरे मन के ताय कहिके मैं गाड़ी धर के लेग गेंव। अउ सुन ना भैया, ओ जइसे मुहाटी करा आएन ना, पेट्रोल खतम होगे। काली जो ड्यूटी जाबे ना, पेट्रोल डलवा लेबे। ए ले। अउ लेवा गे तुंहर बइला भैंसा ह? कहाँ लेवाय हे? रंगे ढंगे नहीं रहिसे बइला भैंसा बे। त सोचेन कि हमन अगले हफ्ता जब बरजा लगही ना, बने भैंसा अउ बइला आही ना, तब लेबो कहिके। त सोचत हन कि फेर कहाँ गाँव जाबो? इहिचे रहि जाथन एक सप्ताह तक, ठीक हे? हमन इहिचे रहिथन। अउ सुन ना भैया, हमन थक गे हन, थोड़ा हमन आराम करत हन। ए भौजी सुन ना, बढ़िया से खाना उना बना के रख लेबे, ठीक हे? चल भाई, चल। टाइम राउंड हो गया जी, चिमनी बुता गे। मैं नहीं बनाओं खाना वाना। तोर बड़े दाई के, बड़े भाई के, सारा मन के नौकरनी लगे हों मैं? होटल ले मंगाओ, खवा मन ला। अरे, एक तो मैं साली कर नाव लेके परेशान हों, ऊपर से ते मोला तमाशा लगा रखे हस। मैं तो दोनों डहर ले पेरावत हों ना, गहूं कीरा बरोबर। का होगे जी? अरे कैसे उदास बैठे हो जी? का होगे? अरे का होगे? काला बताऊं का होगे तेला? अरे बताबे तब तो। अरे काला बताऊं भाई, मोर दिमाग अइसने खराब हे, 3-4 दिन होगे, मोला परेशान झन कर, बहुत टेंशन हे मोला। अउ भौजी, खाना उना बन गे का? ले खाना उना निकालो। तुमन ला साले झार खवई पे सूझे हे। आदमी ल का परेशानी, का टेंशन, ओकर से तुमन ला कोई मतलब नहीं हे। का होगे बताबे? अरे काला बताबे? आज 40,000 रुपया तनखा मिले रहिसे, पैसा ल घर में रखे रहेंव, पैसा चोरी होगे। अरे देख ना कोई करा रखे होबे, देख के बने ध्यान से। का कोई करा रखे रहेंव? बेडरूम में तो रखे रहेंव जी, जिहाँ तुमन सुतथव तिहाँ। अरे त ओ, मैं का जानों दादा, हमन ऊंचा सुते बर रहे ना, कुछु नहीं करे। अरे भाई, त हमन तो चारे परिवार हन ना, दू झन हमन हन, हैं? अउ दू झन तुमन हो। हमरे पैसा ल हमन थोरे निकालबो जी। अउ तुमन तो सगा हो भैया, मोर बड़े दाई के, बड़े भाई के, बड़े बाप के, बड़े बेटा के, बड़े लड़का हो तुमन ह। तुमन काबर पैसा निकालहू? मैं रिपोर्ट लिखा दे हूँ पुलिस में। पुलिस उलिस ला काबर बुलात भैया? त छानबीन उही करही ना, पुलिस आही तिही छानबीन करही। पुलिस के झमेला हमला मत फंसा दादा। पुलिस के माला तुमन जानत हो, जहाँ जहाँ नी मारना हे वहाँ वहाँ देथे राय राय। त साले नी बोले तउनो कोंदा घलो बोलथे ओकर सामने में। हाँ। नहीं, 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 पुलिस ला मत बुलाओ। अबे जा ना बे एकले, अबे, अबे, अब देख, पुलिस के झमेला मत फंसाओ। काबर कि जा ना बे एकले, साले दिमाग खराब करबे साले। देख भाई। अरे मैं झमेला वाले का बात हे, बयान ला तुमन दुहू जी। पुलिस से जइसे पूछही तइसे बताहू। मैं कुछ नहीं जानों। अबे जा ना बे एकले, अबे। मैं पुलिस के चक्कर में नहीं रहूं। अरे रुक जाओ तहन जाहू, अभी तुमन ला भैंसा लेना हे, बइला लेना हे। हमला भैंसा नहीं लेना। नहीं, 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 सुन, पुलिस के चक्कर में। अरे, अरे। रुक जा बाबू, 2-4 दिन और रुक जाओ ना। अरे रुक, अरे, अरे रुको तो, अरे सुनो तो। चोरी होगे? तुंहर तनखा के पैसा चोरी होगे? अब हमर महीना के खर्चा कैसे चलही जी? निच्चट भकली हस बसंती। अरे मैं तो मोला भगाए बर ना झूठ बोले हंव, सिरतोन में पैसा थोरे चोरी होय हे। मैं तो ठट्ठा ठट्ठा के झूठ बोले रहेंव। हमू मन सिरतोन में थोड़ी गे रहेन बीरू भैया, ठट्ठा ठट्ठा में गे रहेन।